होम कुकर यूट्यूब चैनल आदर पीली गावा अद मम हदाने रोटिया रोटिया क्यूअटे एलेवल फिली कदम मम्मी रोटी हदाने हरीम पहास अट हदागण उदे कैमटना लेसी हदागण पुलवा पोड़िया गोड़ा कैमती मेवागे कैम का थिंग अभी बलम मुनाद अवश्य वेला मम्मेतने पापिटी ग्राम देसी अरगन तीयनवा एवगेम लून टीका डोयकानाग मतुर टीका पोल तेल टीका अवश्य वेनवा पीली अवश्य वे मुनमदील बलम मम्मेतने करपंच अरगन तीयनवा एवगेम अम्मीरी लून टीका सुधुन गिडिया एवगेम लोक अलगिडिया मंग अलतंबगे पड़ी करगन अरगन तीयने यगेम कैरटिका लीग टीका गोवाटिका एलवल गाकोट हीनियट कपागन गवगेम कैलमी अम तुनप कहाकुरुटिका गांबरीकुरुटिका कवश्य वेन मुलिम बोल पिटिटिक दागन लून तेहंदी बागिया केकतु करगन तेल मेसे हिंदी तुमकाल के मेवागे टीका कवल कर टिक टीके मे का तेमे डोएक गोडाकना अवश्य मिनी तुनक अनुहमेती दें डोएक उड़ी तेलटिका दें मम पोलते मेसे मारकमा सुधुन टीके करपंच अमुमीरी लून एक्त ईलंगट कैरट गोवा एक्त देंटिक मिनी तो देखा पितर उगा देंट कहा तूने पहा कैलिमिरिस गांबिरिस कुडु लूनु एकतु करगानु देन मेकट अल टिकत एकतु करगानु දැන් අන්තිමට ලීක්ස් ටිකත් එකතු කරගන්න. දැන් කරි එක වෙනත් භාජනයකට මාරු කරගන්න. දැන් ඩෝ එක කොටස් පහකට වෙන් කරගන්න. දැන් කරි එකත් කොටස් පහකට වෙන් කරගන්න. මේ වගේ බෝල හදාගන්න. තුනී කරන්න කලින් මේ වගේ තෙල් ටිකක් ගා ගන්න. දැන් අතේ තෙල් ටිකක් ගා ගන්න. දැන් මේක මේ විදියට තුනී කරගන්න. දැන් අපි හදාගත්ත කරි එක මැදින් තියාගන්න. දැන් මේ විදියට කවර් කරගන්න. දැන් මේක හොඳට සීල් කරගන්න.
මුලින්ම pan එකේ තෙල් ටිකක් ගා ගන්න. දැන් මේ වෙලාවේ අඩු ගින්දර පාවිච්චි කරන්න. දැන් රොටියේ මතු පිට පාට වෙනස් වුණාට පස්සේ මේක අනිත් පැත්ත හරව ගන්න. දැන් රොටිය උඩත් තෙල් ටිකක් ගා ගන්න. දැන් මේ විදියට දෙපාරක් තුන් පාරක් පැත්ත හරව හරව පුච්ච ගන්න. ඉතින් මේ විදියට ඔයාලා හදලා බලන්න ගොඩක් රසයි. ඒ වගේම පිලින් එකට මස් මාළු උනත් එකතු කරගන්න පුළුවන්. මම ඔයාලා ටිකක් කපලා පෙන්නන්න. ඉතින් ඔයාලත් මේ විදියට හදලා රස කොහොමද කියලා බලන්න. තවමත් මගේ YouTube channel එක subscribe කරලා නැත්නම් subscribe කරන්න, like කරන්න, comment කරන්න. නැවතත් මේ වගේම video එකකින්